अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। अॼु जे लेक्चर में असां एफबी ग्रुप जेको एसटीएस जो आहे उन जो क्वेश्चंस जेके मैथ जा सॉल्व कंदासीं। फर्स्ट नंबर क्वेश्चन आहे द रेशियो ऑफ 500 रेशियो 1500 इज। हाणे इन जो असांखे रेशियो मालूम करणो आहे 500 रेशियो 1500 जो। ऑप्शन नंबर ए 2:3, ऑप्शन बी 3:5 आहे, ऑप्शन सी 5:10 आहे, ऑप्शन डी 1:3 आहे। हाणे सॉल्यूशन में ॾिसो तव्हां, असांखे छा मिलियल आहे 500:1500। त असां छा कंदासीं, पहिरें असां इन जा ज़ीरोज़ कैंसिल कंदासीं। हाणे हिकु जेतिरा ज़ीरो कैंसिल कंदासीं, जेकॾहिं हिनूं ॿ ज़ीरो कैंसिल कंदासीं त हिनूं ॿ ज़ीरो, ॿिन्हिनि जा ॿ ज़ीरो आहिनि, लेफ्ट हैंड साइड असां ॿ ज़ीरो हिन जा कैंसिल कंदासीं 500 जा, ऐं 1500 जो ॿ ज़ीरो कैंसिल कंदासीं। ॿ ज़ीरो हिन जा कटिजी वेंदा, ॿ ज़ीरो हिन जा कटिजी वेंदा, रेशियो थींदो वञी करे 5:15। हाणे 5 ते टेबल जेको आहे असां जेको लॻाईंदासीं उहो छॾियो 5 जो 5 1 5 5, ऐं 15 ते टेबल लॻाईंदासीं उहो बि 5 जो लॻाईंदासीं, 3 5 15। जेको टेबल असां इनसाइड लॻाईंदासीं उहो साॻी टेबल असां इनसाइड लॻाईंदासीं, 1 5 5 3 5 15 जो आंसर थींदो। माना ही कहिड़ो ऑप्शन आहे, ही डी ऑप्शन आहे। डी ऑप्शन जेको आहे असांजो उहो राइट ऑप्शन आहे, 1:3। उनखां पोइ नेक्स्ट असां वटि क्वेश्चन आहे 20:50 प्रोपोर्शन साइन 8:x। फाइंड x, x असांखे मालूम करणो आहे इनमें। ऑप्शन नंबर ए आहे 40, ऑप्शन नंबर बी आहे 30, ऑप्शन नंबर सी 15, ऑप्शन नंबर डी 20। सॉल्यूशन में ॾिसो असां सेम लिखियो आहे 20:50 प्रोपोर्शन 8:x। हाणे असांखे ख़बर आहे जॾहिं बि असां वटि प्रोपोर्शन अची वेंदी आहे पोइ असां छा कंदा आहियूं, प्रोडक्ट ऑफ मीन्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम, या प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन्स। एक्सट्रीम्स कहिड़ा हूंदा आहिनि, ही ॿाहिरियां जेके हूंदा आहिनि ही एक्सट्रीम्स हूंदा आहिनि, ऐं अंदरियां जेके हूंदा आहिनि नंबर्स ही छा हूंदा आहिनि, मीन्स हूंदा आहिनि। त प्रोडक्ट ऑफ एक्सट्रीम्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन्स फॉर्मूले जे मुताबिक़ 20 खे मल्टीप्लाई कंदासीं x सां, इक्वल थींदो वञी करे 50 मल्टीप्लाई बाय 8। त मूं लिखियो आहे 20 into x इज इक्वल टू 50 into 8। हाणे ॾिसो असांखे वैल्यू खपे छा जो x जो, x सां v जेको आहे इज़ाफ़ी मल्टीप्लाई थियल आहे, त ही जेको v मल्टीप्लाई थियल आहे इनसाइड वेंदो हलियो त डिवाइड थींदो, त असां लिखियो आहे x इज इक्वल टू 50 मल्टीप्लाई बाय 8 अपॉन में 20। हाणे असीं छा कंदासीं, 0 हिन जो कैंसिल कंदासीं, 0 हिन जो कैंसिल, ठीकु आहे। त छा थींदो वञी करे 5 into 8 अपॉन में 2। हाणे 2 जो टेबल 8 ते खणंदो वेंदो, 4 times 1 2 the 2 4 2 the 8, ठीकु आहे। त छा थींदो वञी करे बाक़ी बचंदो 4 into 5, 4 into 5 छा थींदो वञी करे 20, x इज इक्वल टू 20। डी जेको आहे हिन जो राइट ऑप्शन आहे 20। उनखां पोइ नेक्स्ट जेको असां वटि क्वेश्चन आहे उहो आहे सीरीज़ जो। हाणे हे ॾिसो सीरीज़ छा मिलियल आहे 1 2 4 8 ऐं 16। हाणे ही सीरीज़ एक्चुअली ही मिलियल आहे 1 असांखे सिंपल मिलियल आहे, उनखां पोइ 1 + 1 छा थींदो वञी करे 2, ठीकु आहे। 2 + 2 छा थींदो 4। माना जेको असांखे नेक्स्ट जेको नंबर मिले थो उहो छा थो मिले, एडिशन ऑफ करंट नंबर, माना एडिशन ऑफ करंट नंबर विथ इटसेल्फ, ठीकु आहे। त 1 + 1 छा थींदो 2, असांखे सेकंड नंबर मिली वियो। 2 + 2 असांखे छा थींदो 4 मिलंदो, असांखे थर्ड नंबर मिली वियो। 4 + 4 असांखे 8 मिलंदो, असांखे फोर्थ नंबर मिली वियो। उनखां पोइ 8 + 8 16, 16 असांजो फिफ्थ नंबर आहे उहो असांखे मिली वियो। 16 + 16 थींदो वञी करे 32, असांखे मिलियो नेक्स्ट नंबर 32। त 16 खां पोइ कहिड़ो नंबर ईंदो, 32 ईंदो। सी जेको आहे उहो असांजो राइट ऑप्शन आहे। उनखां पोइ क्वेश्चन नंबर 4 आहे विच इज़ द स्मॉलेस्ट कंपोजिट नंबर। हाणे कंपोजिट नंबर स्मॉलेस्ट ॾिसण खां पहिरियों असां ॾिसूं कंपोजिट नंबर हूंदो छा आहे। कंपोजिट नंबर उहो नंबर हूंदो आहे जंहिंजा फैक्टर्स ॿिनि खां वधीक हूंदा आहिनि, ठीकु आहे। हाणे 1 जो हिकु फैक्टर आहे, 1 पंहिंजो पाण जो फैक्टर आहे, ठीकु आहे। 2 जा फैक्टर्स घणा आहिनि, 2 फैक्टर्स आहिनि, हिकु 1 ऐं ॿियो 2। उनखां पोइ 3 जा घणा फैक्टर्स आहिनि, 2 फैक्टर्स आहिनि, हिकु 1 ऐं ॿियो 3 पंहिंजो पाण। उनखां पोइ 4 जेको आहे उनजा फैक्टर्स घणा आहिनि, उनजा 3 फैक्टर्स आहिनि, हिकिड़ो 1 ऐं ॿियो 2 ॿियो 4। त माना 4 अहिड़ो स्मॉलेस्ट नंबर आहे जंहिंजा ॿिनि खां वधीक फैक्टर्स आहिनि, माना असांजो 4 जेको आहे उहो स्मॉलेस्ट कंपोजिट नंबर थी वियो। उनखां पोइ क्वेश्चन नंबर 5 असां वटि आहे +11 ब्रैकेट ओवर माइनस ब्रैकेट स्टार्ट -7 ब्रैकेट ओवर इज इक्वल टू क्वेश्चन मार्क। हाणे ॾिसो ऑप्शन नंबर ए असां वटि आहे 18, ऑप्शन नंबर बी -14, ऑप्शन नंबर सी -4, ऑप्शन नंबर डी -18। सॉल्यूशन असां कीअं कंदासीं, +11 ब्रैकेट ओवर माइनस ब्रैकेट स्टार्ट -7 ब्रैकेट ओवर। +11 +11 रहंदो, ठीकु आहे। उनखां पोइ माइनस इंटू माइनस छा थींदी वञी करे, माइनस ही जेकी ॿाहिरि आहे इहा असां मल्टीप्लाई कंदासीं -7 वारी सां, माइनस इंटू माइनस प्लस थींदो आहे, असां +7 लिखियो थिए, ब्रैकेट में मूं लिखियो आहे माइनस इंटू माइनस इज इक्वल टू प्लस। उनखां पोइ 11 + 7 इज इक्वल टू छा थींदो 18। त माना ए जो राइट ऑप्शन थींदो 18। हाणे यादि रखी छॾियो जॾहिं ॿ जेके आहिनि साॻी निशानियूं असां पाण मल्टीप्लाई कंदासीं, प्लस इंटू प्लस असां छा थींदो प्लस ईंदो, छो त प्लस प्लस साॻी निशानी आहे। ऐं जेकॾहिं माइनस इंटू माइनस कंदासीं त बि असांजो आंसर छा ईंदो प्लस ईंदो, माना 2 माइनस ऐं माइनस छा थी वियो सेम निशानी। उनखां पोइ 2 डिफरेंट निशानियूं जॾहिं बि असां मल्टीप्लाई कंदासीं असां वटि आंसर माइनस ईंदो, माइनस इंटू प्लस माइनस, प्लस इंटू माइनस माइनस।
उनखां पोइ 6 नंबर असां वटि क्वेश्चन आहे साजिद bought a book of 16 rupees. साजिद हिकिड़ो बुक ख़रीद कयो आहे 16 रुपयनि में एंड सेल्स इट इन 20 rupees ऐं उनखे विकिरो कयो अथसि 20 रुपयनि में. फाइंड प्रॉफिट परसेंटेज. असांखे प्रॉफिट परसेंटेज फाइंड करणी आहे. ऑप्शन नंबर ए आहे 25%, ऑप्शन नंबर बी 35%, ऑप्शन नंबर सी 45%, ऑप्शन नंबर डी असां वटि आहे 55%. हाणे सॉल्यूशन में ॾिसो त बुक घणनि जो ख़रीद थिए थो 16 रुपयनि जो, माना इहा छा थी वई कास्ट प्राइस थी वई. कास्ट प्राइस उहा क़ीमत हूंदी आहे जंहिंसां असां का शइ ख़रीद कयूं. असांखे बुक घणनि जो मिलियो 16 रुपयनि जो, 16 रुपयनि में ख़रीद कयो. साजिद जेको आहे बुक घणनि रुपयनि में ख़रीद कयो 16 में, त कास्ट प्राइस थी वई 16 रुपीज़. उनखां पोइ उनखे विकिणई घणनि रुपयनि में 20 रुपयनि में. असां लिखंदा सेलिंग प्राइस इज इक्वल टू 20. ठीकु आहे. हाणे जॾहिं बि असांजी जेकी आहे सेलिंग प्राइस वधीक हूंदी आहे ऐं असांजी कास्ट प्राइस घटि हूंदी त असांखे थींदो वञी करे प्रॉफिट. ठीकु आहे. जेकॾहिं हिकिड़ो बुक मां 16 रुपए में वरितो ऐं 20 रुपए में मां सेल कयो त मूंखे प्रॉफिट थियो 4 रुपयनि जो. असांखे फाइंड करणी आहे प्रॉफिट परसेंटेज. प्रॉफिट परसेंटेज फाइंड करण लाइ असां पहिरें प्रॉफिट फाइंड कंदासीं. प्रॉफिट बराबर हूंदो आहे सेलिंग प्राइस माइनस कास्ट प्राइस. सेलिंग प्राइस घणी मिलियल आहे 20, उनखां पोइ माइनस कास्ट प्राइस घणी आहे 16. 20 माइनस 16 छा थींदो वञी करे प्रॉफिट असांजो थींदो 4. हाणे प्रॉफिट परसेंटेज जो फॉर्मूलो हूंदो आहे प्रॉफिट अपॉन कास्ट प्राइस इंटू 100. कास्ट प्राइस खे असां सीपी बि लिखंदा आहियूं. प्रॉफिट अपॉन सीपी इंटू 100. प्रॉफिट असां घणो थियो 4 रुपयनि जो. अपॉन में असां छा लिखंदासीं कास्ट प्राइस घणी आहे 16. अपॉन में 16 लिखियोसीं मल्टीप्लाई बाय 100 फॉर्मूले वारी. त असां छा कंदासीं 1 चौक 4 4 चौक 16 1/4 थी वियो मल्टीप्लाई 100 असां सेम लिखियोसीं. हाणे 4 जो टेबल 100 ते घणंदो वेंदो 1 चौक 4 ऐं हेॾे 100 ते 2 चौक 8 5 चौक 20 25 दफ़ा. त हिक खे ज़रब कंदासीं 25 सां आंसर असांखे छा मिलंदो 25 मिलंदो. ठीकु आहे. त माना ऑप्शन असांजो कहिड़ो सही थियो वञी करे हिन में ए ऑप्शन 25% असांजो सही ऑप्शन थियो.